हेलो। सखी! ओ सखी रे! कोन हव? मैं हूँ यार ब्यूरो प्लस के बहन फेयर एंड लवली। अच्छा, सखी आय हव? हाँ यार, दरवाजा खोला, तुम्हर गाँव जादा मच्छर चाबत हे। अरे आवत तो हँव यार, आवत हँव, रुक जा ना, आगी बारत हँव। खोला त खोला। जय सेवा सखी। जय सेवा यार, जय सेवा। दे पाँव पर लँव। हाँ दे। जियत रहो, जियत रहो। हाँ, तोरे कहे से जो जियत हँव। कहत जियत रह। नहीं यार सखी, कोन कोन नाचा? ए मोर सहेली हरे हो, मोर गाँव के। ओ, तुम्हर आवाज के सुन रहेंव रे सखी, मैं रंधाई में रहे रहेंव अंदर, मोर हाथ गोड़ अपने अपने कूदे लागे, धाँय भीतर घुसे, धाँय बाहर निकरे, धाँय भीतर घुसे, कहूँ छानी में चढ़ जाँव, कहूँ फेर अंगना में कूद जाँव, गुस्सा से गई त खपरन के कुचरे लागों। नहीं यार सखी, नान नान के मिले हन। हाँ यार, बहुत दिन बाद मोर घर में आए। हाँ, जहाँ जान, तहाँ साथे जान, साथे आवन, कछु मिले त बाँट के खान। का कही रे सखी? स्कूल भी साथ साथ में जाओ। हाँ रे, नहीं रे सखी, स्कूल के सुरता हवय? काहीं बात नहीं यार। नहीं रे, मोर पेनन के जादा धर लेस रे, जादा चोट्टी रहस। का बदनाम करत हस वो सहेली होके? बदनाम न हों रे, तोर छोर नाम जो होथे। अब बता, कइसे बहुत दिन बाद मिले हस ना? हाँ, का करी सखी, ए का करों, मोर मन के बात का मैं जानत हँव। तब कइसे यार, तोर घर मा कइसे हे हाल चाल, लड़का बच्चा सखान कइसे, बतास नहीं? हाल तो ठीक हे, चाल खराब हे। काहीं चाल खराब हे ने यार? तोर सखा जो कुल दिन के निकर के भागे आय रे मोरे सखी। सखा भागे हे? सखा जो भागे तोर कुल दिन के घर से निकर के। ई त कबे के भागिया हे? सन 88 के भागे आय। ई त कइसे भागे हे? बारी हुई के भागे, निकर के भट्ठन का कचरा त भागे। अरे त कइसे, मतलब कछु लड़ाई झगड़ा भई हे कि बात विवाद भई हे? का बात से भागे हे? कछु लड़ाई झगड़ा नहीं भया, एक दिन बना एक पहिना बरा। अच्छा, बरा बना रहस। हाँ, त सबका दयों, एक ठी दू ठी सबका दयों। हाँ। आधी पहिना बच गइन त सबका भगा के तान के मैं खायों। तोके मारे मोहे जादा ही मारिस रे मोरे सखी। ना रो, ना रो, चुप हो जा, ना रो। रोवन दी, ओ रोवन दी, तोर आड़ म रोवन नहीं दीस। बहुत मारे हे ने यार। बहुत मारे। अब खुदे ही भागे हे। अपने खुदे भागे निकर के। ये तो गुस्सा में भागे, गुस्सा ठंडा जइथे, आ जही, चिंता ना करते। सन 88 के गुस्सा आहे, सन 2004, 2021 लग गई, अभी ओके गुस्सा गरम होही ना, ठंडा नहीं होही। ए, तो ये तो बता, हाँ। कछु धरे हे पैसा दाम जो वइसे ही भागे हे? कछु नहीं धरे, एक जोड़ी कपड़ा धरे हे, डेढ़ एक बोरा नीमक धर के भागे हे। तो आ जाही यार, आ जाही, चिंता ना कर, जादा बिल्कुल परेशान हो। कहीं का ना करो चिंता, कहीं का ना करो, सात सात भांवर के पति देव आय। चार पांच भांवर के बात होत अलग होत, खींच के सात भांवर के पति देव आय। कहीं का ना करो चिंता। ए, तो ये तो बता। हाँ। त ओतना दिन के भगिया हे, त तैं फोन संदेश कछु नहीं करस का? फोन करत जाहूँ त कंपनी के भीतर बतावत हे। ए, त कंपनी में काम करत होही यार, काम करत होही। काम नहीं करे, कुर्सी में बइठ के घाम तापत हे। त आ जाही, चिंता ना कर, बहुत रोवत हस। कहीं का ना करो चिंता, कहीं का रो लेथों, रो लेथों। आंसू सासू नहीं बहाय नहीं देखा। ओ ने यार, ये तो बता। कहे ना? कस के तोर मूछे दिखा। नहीं, नहीं, मूछे कहीं करो है, बड़े घराना के लड़की यार, कहीं करो है मूछे। कइसे मतलब? ए रे सखी, हमार मूछे अइसे अइसे बढ़त हे, मतलब कोर हवा खाथन, कूलर के हवा। अच्छा। ओके कारण हमार मूछे तो न बढ़त हे। हाँ। अउ तुम ह तो बाहर निकरा तेज हवा खाया, तेज हवा करा तुम्हार मूछे तो झर जावत हे। हाँ यार, ठीक ही था। अउ का बात हे, सकारी से आए हस मोर घर मा, बतास नहीं। बई के आय बेच डारो। बेच डारी? हाँ। कहाँ ने यार? हे दाहो, उमरिया दाहो। अच्छा, त नाथ गिरे हे? नाथ जो गिर गए, दुवार भर टार देखो। हाथ न से टारो, गोड़ न से टारो, न टर रही त देखा पर गई री मारे सखी। ना जरूर, शांत रह। बहुत रोवत हे, अइसे महूँ रोए लागहूँ, हाँ। तैं कहन के लारे रही, तोर तो बन गत बने हरा हवे। ए ता, नाथ गिरे हे, बहुत खुशी के बात तो हे ने यार बेटी। बहुत बड़ी होई गे, बिहाव के योग भी होई गे, बढ़िया हंसी खुशी बेटी के बिहाव कर दे, काहे रोवत रहत हस, परेशान होत हस? का होथे, हंसी से करो का खुशी से करो, दोनों झन होतन त का लेतन न का न देतन। का बताई, लड़के परानी कहाँ जाओ, कहाँ का करो, तैसे लगत हे। ए ता ठीक है सखई, ए ता ठीक है, नहीं भी ता ठीक है, ठीक है। हम जब बढ़िया बेटी के बिहाव कर देब सहयोग कर, काहे चिंता करत है? हवा त का होथे, यदि सबके बारी म भुट्टा कुदरा है, त मोर बारी म डिंगला कुदरा है। खा जो भुट्टा, मोर लड़का आवे त लुका ले, भाग जाए त फेर खा ले निकार के। मोर मन के बात को मैं जानत हों, अरे बारे सखी। त ना जो, ज्यादा ही रोवत हस बिल्कुल। का करो, का करो, इंदी। रो लेथों, ऐसा लगत हे मोर शरीर म घुन लगे कस किट, किट, किट बजत हे। चिंता करत हस त कइसे ना, ना करे चिंता, काहे चिंता करत हस ते? कहि के ना करो, कहि के ना करो चिंता। सबका देखत हों, हाट बाजार जात हे, हार पहार जात हे, बतात बोलत तैसे लगत हे। हमन रहतन दोनों झन तैसे नहीं बताई तैसे लगत हे। आ जाई यार, आ जाई, कुछ समय भागी है, कैसे सब दिन बाहर रही, आ जाई, कभू ना कभू तो वही ना। लड़की लड़का मन पसंद कर लेना, अच्छा बड़े घराना के लड़का है। अच्छा। हाँ। ये तो कैसे है लड़का? लड़का? हाँ रे। लड़का ठीक है, इतना लंबा ओके सींग हवय। हाँ, सूपा कस तो ओके ठील हवय। डहकत आवत हे, डहकत जात हे, बिजरा जो है गांव भर के। कैसी? हाँ, मना जो करो, त कहे, मैं कहूँ, "भैयो, बिजरन साथ शादी विवाह न करूँ," कहूँ, त कहे, "मम्मी के साथ शादी न करूँगी, तो मैं ठड़मूसर होके मर जाऊँगी।" त आई है ना? तने यार नहीं बताए कौन कौन दिन तिल, मंडवा, बारात, भांवर तय करे है, नहीं बताए? हाँ, सोमवार से स्टार्ट है। ये सोमवार के दिन मंडवा है? हाँ। बारात जो कब ही ता? इतवार का बला ला। अउ भांवर जो कब ही ता? शनिचर का कर दई हो भांवर। अब विदाई कब ही ता? करिए सोमवार का। ये तो मैं कब आई हूँ? तई ऐसे आ जाए भैया के घर से भी दे दे, दे के बाहर निकल तो बीच आ जाए। ये दादा, हाँ। तो सुन में बोले है मुही का हो? ए, भीड़ भड़ाका में बैठे उचे के नेत नहीं बने, तब तू फुर्सत में भरुआ आवत। अच्छा। हाँ ता, ये आई है ना? हाँ ता, मैं जरूर आई हूँ। अउ चिंता ना करे, बहुत रोवत हस, परेशान होत हस बिल्कुल। का करो, का करो, रो लेत हूँ। दोनों झन देखत हूँ, बतात बोलत त मोर आत्मा रोवत हे। मैं भर नहीं रो, मैं सच्ची रहत हूँ। सखी त तैयार रही है ना? हाँ, ठीक है, तो जा। लेकिन सुन तो आ। हाँ। सुन ना, ये ज्यादा ही दिन में आहास मोर घर मा, खाना खा लेने यार, तब जइही। ना खाइयो खाना, ना खाइयो खाना। खा लेना यार। ना खाइयो, सूजी लगवाला हो, कहाँ खाइयो खाना? ना खाई खाना। ना खाइयो। इता पेज पी लेता। ना पियो पेजो, ना पियो, बाटल चकवाला हो, कहाँ पियो पेज? पेजो नहीं पियस। ना पियो। ए त रोटी खा ले, कछु तो खा ले, तब जइही। ना खाइयो, ना खाई, बल्कि सोचा, सोचा समोसा होता त खा ले। सखी, हाँ। तैयार रही है तो ना? हाँ, मैं तैयार रही हूँ ना। अच्छा सुन तो। हाँ। अब की बार ना, अपने जितने रिश्तेदार हैं, सबको बिल्कुल न्योता देके आना ना। हाँ, अब की दाम सबका निमंत्रण दई हूँ, दाई हन का, सखी गोई हन का, नाना हन का, अब की दाम झार के निमंत्रण दई। हाँ। अब तैयार रही है ना? हाँ, मैं तैयार रही हूँ, मोर घर होके लौटे हुआ। तैयार रही है, आया। आखिरी भैया आए कि कैसे जैसे बन गए तो बनवा दे। हाँ यार, हम जो हन काहे चिंता करत हस तैं? हाँ, बस जो तू कहीं कहा तो नहीं आज खा। हाँ, तो जल्दी, और न्योता दे के जल्दी ही, मैं तैयार हूँ ना। हाँ, हाँ। हाँ। मेरी सखी मुहिन बोरदार पायल अच्छी जमत है। हाँ यार, तो ए, ओ सखी, आधी घुंघरू झर गवा है जब आ, नहीं अगर लड़कन के बीच में रहे एकदम ऐसा झटकार के ना, अगल बगल के लड़का चट ने छिटक जाए। सखी, काहे ना हो? तैयार रही है तना? हाँ, मैं तैयार रही हूँ, जा। जा, ओए गली के रेंगन दोनों झन त तब है। ओके छाया कवा देख ले, ओके छाया कवा देख ले। इधर ही ना, ना, जैसे वो ना, ना। रे बाप, ऐसा ये। तो नतानी एक दिन शादी करत हूँ रे, आई ही ना? हाँ, आई ही, आई ही रे नाना, अब तो हुई गा हे मोर ताना नाना। आई ही ना, आई ही रे नाना, अब करिहे आना जाना, तब इतना ही ठिकाना। आई ही ना, आई ही रे नाना, आई ही रे, छोट छोट म जादा आँखी मारस रे नाना, आई ही ना। हाँ, आई हे नहीं जादे कुछ। बब्बू तो नहीं हे ना? हाँ, तोर भनाजिन के तो शादी करत रे गेंद। हाँ, आई हे। अब भाभी साथ दोनों जना या लड़का तो ढोलका तरी धन दई है। इधर, इधर, जैसे बताए। तो नतनिया के तो शादी करत हंव, आई हे ना? हाँ, आई हे, आखिरी नतनिया आई हे, त तो नानी गोंदरी पाई हे। हाँ, आई हे ना? हाँ, आई हे। मैं भेज दई हूँ, यहाँ से भर पैदल आदमी, हमारी चीट को कभी मैं भेज दई हूँ। ए दाई बड़की, तुम वही है ना? आई हे री बड़की, तब तो दिल धड़की री बड़की।